संगवारी हो, तो संगवारी हो, आज हमन खड़े हन ये रायपुर राजधानी के नया बस स्टैंड, अंतर्राज्यीय बस टर्मिनल, जो उद्घाटन अभी बीते महीना अगस्त के 20 तारीख में मुख्यमंत्री भूपेश बघेल हा करिस हे। ये उद्घाटन होए के बाद अब यहाँ के थोड़ा से अउ काम जो बचे हे, रंगा रोगन या तो फिर अउ कुछ दुकान उकान के साजो सज्जा के सामान जो भी हे, वो भी काम अभी युद्ध स्तर पर चलत हे। अब ओखर से हमन बात करबो अउ जानबो कि अउ का कुछ यहाँ नया बस स्टैंड में नया हे, जो यहाँ के राजधानी वासी ला अउ दूसरा प्रदेश के भी जो आही, ओमन ला भी देखे बर मिलही। तो भैया, आप मन बताओ, का कुछ नया है नया बस स्टैंड में? यहाँ तो अभी बहुत कुछ सुविधा उपलब्ध होत हवय सर। हर, मतलब, बस स्टैंड से ये बहुत हट के हवय है। यहाँ पूरा स्वच्छता के साथ काम करे जात हवय और सर मन भी हमर मन के अगुवाई करत हवय कि साफ सफाई में पूरा ध्यान दो और जो कोई भी आत हवय ओला भी बताओ और कोशिश करो कि वो भी साफ रखे स्टैंड ला करके। और आपने बिल्कुल सही जानकारी दी है, क्योंकि सबसे पहले आप तो यहीं पर काम कर रहे हैं, तो और आप अच्छे से ही जानेंगे कहाँ कुछ करबो। नवा छत्तीसगढ़ के एक सुंदर कायाकल्प हे और सुघर हमर अंतर्राज्यीय बस टर्मिनल, दुग्धाधारी मठ अंतर्राज्यीय बस टर्मिनल। बस स्टैंड के अंदर के कुछ नज़ारा आप मन ला दिखाथन कि कहाँ पर आप मन टिकट खरीदहू और कहाँ पर ये सुविधा नया कुछ बने हुए हे। तो ये हे ticket counter, booking ticket counter ये बने हुए हे। तो आप मन जैसे अपन रेलवे स्टेशन में हमन देखथन, लंबा लंबा लाइन लगे रहिथे, तो यहाँ भी थोड़ा से वही सुविधा हे। और अच्छा अच्छा बड़े हॉल हे यहाँ, तो यहाँ आप मन आके टिकट खरीद सकथो। यहाँ पानी वानी के पिए के भी व्यवस्था बनी हुए हवे। ये बबा हा पानी लेवत हे, यहाँ काम करने वाला हा। जयराम बबा जी, क्या क्या सुविधाएं हैं यहाँ पर? जैसे गार्ड है। गार्ड है। जी, जी, पुलिस सुविधा है। पुलिस सुविधा भी है। जी। और हाँ, क्या बोलते हैं, चारों तरफ गार्ड भी लगे हैं सर। चारों तरफ गार्ड है, हम लोग का फुल हमारे साथ लड़के लोग भी काम करते हैं। जी, बिल्कुल। सब सुविधा रखा है। हाँ, हाँ। कोई चीज़ का परेशानी नहीं है। जी, जी, बहुत बढ़िया। देखो, सबसे पहली बात हमेशा यही आती कि कहीं कुछ महिलाओं के साथ नाइट में काम करते हैं ना हमारे साथ, जैसे हम लोग पाँच जन काम करें तो पाँच लड़के भी रहते हैं हमारे साथ। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, रहते हैं नाइट में अगर काम करते, गार्ड भी रहते हैं, सब लड़के लोग भी रहते हैं। कोई परेशानी नहीं। हमारे पास दिया गया है कि अगर कुछ भी होता है तो तुरंत इस नंबर पे कॉल करें। बिल्कुल। तुरंत। यही से ऐसे कोई, अब तक तो हमें कोई असुरक्षा महसूस हुई नहीं है। हाँ, हाँ। अब आगे का नहीं बता सकते। वो तो खुलने के बाद फिर से पता चले। ये हम यही देखना चाहते हैं, मतलब सरकार सुविधाएं तो देती है, लेकिन जो आपराधिक घटनाएं हैं उनको रोकने में कहीं ना कहीं नाकाम साबित होती है। सुविधाएं तो मिलती है, सुविधाएं सरकार देने में कोई कसर नहीं छोड़ती, लेकिन महिलाओं की जब बात आती है तो कहीं ना कहीं कमजोरी सामने नज़र आ जाती है। तो ये आप लोग और अच्छे से बेहतर से समझेंगे नया बस स्टैंड में। जी, कुछ बताएंगे क्या, जैसे यहाँ पर जो और एक दुकान उकान कुछ बना हुआ है, यहाँ पर क्या कुछ है, मतलब व्यवस्थाएं क्या हैं? नहीं है सर। है, अभी कुछ खुला नहीं है। टिकट बुकिंग के लिए ऑफिस किया गया है, हाँ, हाँ। जहाँ से टिकट कस्टमर लोग ले सकते हैं। अभी तक खुला नहीं है, सब 10 तारीख के बाद ही खुलेगा। जी, जी, बिल्कुल। आप लोग यहाँ कब से काम कर रहे हैं? हम लोग 17 तारीख से। 17 तारीख से। जी, नाइट में भी करते हैं, दिन में भी करते हैं, लेकिन अभी तक तो कोई परेशानी नहीं हुआ है। बिल्कुल, बिल्कुल, होना भी नहीं चाहिए। और हमारे साथ सब पाँच पाँच लड़के रहते हैं। हमारा जो रायपुर शहर है, वो स्वच्छता में भी आगे हो और नए नए सुरक्षा में भी आगे हो और नई नई तरक्कियाँ लिखते जाए। सरकार भी हमारे साथ है, बहुत अच्छा काम कर रही है। बिल्कुल। नहीं सर, यहाँ के सर लोग भी बहुत अच्छे हैं, जो भी परेशानी है सब पहले आके बताओ बोलते हैं। अच्छे सर लोग खुद हम लोग को बता के रखे, आप लोग को घर परिवार का भी अगर कोई समस्या है, आप लोग को कोई यहाँ पे असुविधा है तो भी हमसे आके सीधा बात करो, हम आपकी सुविधा ये करने की पूरी तैयारी कर। और ये नए बस स्टैंड के बारे में और कुछ बताइए, यहाँ पर मेडिकल की क्या सुविधा है यहाँ पर? अभी तो अभी कुछ खुला नहीं है। कुछ खुला नहीं है। हाँ, अभी जब उसके लिए कुछ मतलब अलॉट करके दुकान उकान, ऐसा कुछ शॉप वॉप कुछ अभी यहाँ नीचे तो बहुत सारे शॉप है, हाँ। लेकिन अभी जब तक वो खुलेगा नहीं तब तक हम जानकारी नहीं बता पाएंगे कि कौन सा शॉप है, कौन सा टिकट का ऑफिस है, कौन सा क्या एटीएम भी बना हुआ है, कौन सा है, लेकिन खुलने के बाद हमको जस्ट पूरा जानकारी हो जाएगा। टर्मिनल में आठ राज्य के बस चलही। एमा महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, यूपी, बिहार, झारखंड, ओडिशा, तमिलनाडु अउ मध्य प्रदेश राज्य शामिल हे। यहाँ से ये राज्य मन बर बस चलही अउ आही घलोक। तो संगवारी हो, ये आप मन देख सकते हो कि ये सब काम हो चुके हे, बोर्डिंग भी लग चुके हे, बतावत हे कि कहाँ पर कौन सा बस आही और रुकही और कहाँ से हमन ला चढ़ना हे। तो ये नागपुर, अमरावती, हैदराबाद, पुणे, ये बोर्ड लग चुके हे और ये सुग्घर हमर नवा अंतर्राज्यीय बस टर्मिनल के ये सुग्घर नज़ारा आप मन हमर संगवारी चैनल के माध्यम से आप मन ला दिखावत हन। तो ये बोर्डिंग लग चुके हे। सासाराम, औरंगाबाद, गढ़वा, पड़वा, बिहार, झारखंड, अंबिकापुर, हमर राजधानी रायपुर के नवा अंतर्राज्यीय बस टर्मिनल के अंदर के नज़ारा अउ वहाँ जो काम करने वाला हे, एमन भी बताइस हेवे कि अंतर्राज्यीय बस टर्मिनल में सुरक्षा के साथ सुविधा कतेक हवय, अंदर में हॉल कतेक बड़े हवय अउ बाहर के नज़ारा कतेक सुग्घर अउ कतेक मनभावन लागत हवय। तो संगवारी हो, राजधानी रायपुर के भाटागांव म स्थित हवय ये अंतर्राज्यीय बस टर्मिनल, जेखर अभी हाल ही में 20 अगस्त को अपन छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजीव गांधी जयंती के दिवस के मौका म ये उद्घाटन करिस हे। अब संभावना यही जताए जात हे कि सितंबर महीना के 10 या 12 तारीख को यहाँ से बस चलना शुरू हो जाही। तो संगवारी हो, अगर अपन गांव जाना होही या गांव से आहू, तब यहीं उतरहू, यहीं थिराहू और यहीं से टिकट करके अपन गांव के लिए रवाना होहू। तो संगवारी हो, गढ़बो नवा छत्तीसगढ़ के ये कायाकल्प हे। हमर भूपेश सरकार के हमर राजधानी वासी मन ला ये सौगात दे हे और कतना सुग्घर, कतना मनभावन हे हमर अंतर्राज्यीय बस टर्मिनल। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, एक खासियत बात ये अउ हे कि ये राज्य के एकमात्र ऐसे बस टर्मिनल हे, जहाँ हर तरह के सुविधाएं यहाँ बस यात्री मन ला मिलही। अउ जैसन कि शहर में यहाँ वहाँ खड़े रहिथे बस ह, ओमन ला भी यहाँ टर्मिनल में पार्किंग के सुविधा दे हवय। तो संगवारी हो, ट्रैफिक से भी राजधानी वासी मन ला काफ़ी बहुत राहत मिलही और ये सुग्घर बस स्टैंड में अपन यात्री मन ला भी कई प्रकार के सुविधा मिले, जैसे कि ठंडा पानी हे, बैठे के सुविधा हे, सोए के सुविधा हे, रात में अगर कुछ इमरजेंसी हो गए तो ओखर भी यात्री प्रतीक्षालय यहाँ अंतर्राज्यीय बस टर्मिनल में बने हवय। तो संगवारी हो, संगवारी चैनल में अइसने मया दुलार बनाए रखे रहू। अउ हाँ संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे होहू तो बिल्कुल करहू, काबर कि हम अपन छत्तीसगढ़ के लोक कला परंपरा अउ सुग्घर विकास के बखान अपन संगवारी चैनल के माध्यम से करथन। तो ये गढ़बो नवा छत्तीसगढ़ के इबारत लिखत हवय, मुख्यमंत्री भूपेश बघेल के स्लोगन हरे, अउ ये स्लोगन के जरिए हमर राजधानी रायपुर ह सुग्घर लगत हवय। तो संगवारी हो, हमर संगवारी चैनल ला आप मन सब्सक्राइब नइ करे होहू तो बिल्कुल जरूर करहू, अउ अइसने नवा नवा वीडियो लात रहिबो। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।